थे मारे छोरे रे पप्पा ने जोया था, हाकड़ा ही ढळिया है, अजे घरे पाछा ही को आया। क्यों, की हुओ भळे? हाकड़ो का गियोड़ा जी, पाछा क्यों को आया? कई कोनी, मारी बेन रो बिया है, जको मैं कई मारे बाजूबंद लेणा है। मैं कहूँ, ई मेहंदी रात में घूमर रमीला, डांस करीला, भाई मैं कहूँ मारे बाजूबंद लेणा है। अन मारे पोशाक अन मुठिया अन आलण टूलण ओ लेणा था। और मारी बेन रे लेणी थी, बींटी लेणी थी, मैं कहूँ गौधन वा दईला। अन ए तो ठा नी इतरो कयो, दौड़िया, न को अतो न को पतो, फोन पड़्यो स्विच ऑफ, न को फोन लागे यां रे। अन करवा चौथ माथे मने पोशाक देराई, मुठियो देरायो, अन दिवाली माथे मने बे पोशाको देराये, बे हाड़े देराये, जते तो मने कई कयो कोनी। अन के ठा नी मैं इतरो कयो, ठा नी ढळिया जको पाछा ही को आयो। मने तो होच वे, होच, हमें की करो, मारे छोरे पप्पा, मने एड़ो होच वे। थे बातां जोर करो, अन धणी गुड बाजूबंद बींटी मांग्या है, तो धणी बापड़ो ना है जाहे नी। होनो भा की है थोने ठा है, 1.5 लाख रुपया तोलो है, और थोने बाजूबंद न बींटी कोकर याद आए? धणी आ बिके तो ठा कोनी, पर इये महंगियाड़े में न तो होनो मोलाईजे, न को करीजे। मिनखों रो बिया है न, ओई तोले में बतो तो हमें तो दे कोनी। ई कते खोटा घणे मिले बाजारों में नो, खोटा पेरो, हमें ओ भले बातो है। होनो महंगो है तो हमें की करा? बिया में न बाजूबंद तो पेरो न, बिया में नी पेरो तो पछे कते पेरो? मारी पाड़ोसन है न, अणा 15 तोला बाजूबंद कराया, अन एक पायल जोड़ी कराई है। उवां रे धणी बणाई दीन है न। कई ओ रमेशी रे बहू, ओ तो धणी ने हा खाण देती कोनी। हाँ, रात दिन हाँ कळे मोने फिटकी। आखिर में धणी बापड़े प्लॉट बेचे, उनो गेणा कराई दीना। लुगाई हागेड़े के उआ कराए तो मैं ही कराऊं। भाई, होडे गोडा नी भोंगणा, अपणो जेड़ो घरे है न ओड़ो बेणो चाहिजे। जरूरी है के उआ कराए तो अपे वो हागे कराऊं। धणी ने तंग करो, पछे के मारो धणी दौड़े गया, पछे बापड़ा तंग होड़ा की करे, लुगाइयां मारे हारे न अपे दौड़े जा बापड़ा।